जय जगन्नाथ मु अम्लान नायक एबेकार गोटे गुरुत्वपूर्ण लेटेस्ट अपडेट जहाँ कि आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ आसूची कि उत्तर पश्चिम बंगोपसागर सृष्टि होता लघुचापटी बर्तमान कंटिन्यूअसली ओडिशा उपकूल अवस्थापित अच्छी ता छड़ा छत्तीसगढ़ उपर घूर्णिबलयटी बर्तमान दक्षिण ओडिशा उपकूल उपर अवस्थापित अच्छी जार परिमाण स्वरूप आसंता 7 तारिख पर्यंत आम ओडिशा रे एमिति वर्षा कंटिन्यूअसली लगी रहिबो। आसंता 24 घंटा मध्य तामाने आज संध्या पाखरु नेकी राति आसंता काली संध्या पर्यंत अधिकांश जिला मानकरे तामाने पाखापाखि 15 ରୁ 16टी जिला मानकरे प्रबल अति प्रबल मात्रा रे वर्षार परिमाण आहुरी वृद्धि पाइबो जोथिपाई सतर्क सूचना जारी करा जायछि। तो कौ जिला मानकरे केते प्रबल वर्षा हेबो ए सब को जानिबा पई निश्चित भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। जो भाई माने जो संग माने जदि आज नुआ करी मो चैनल को आसीथिबे ताहले एबे ही वीडियो देखुतबा बेले आपनक मोबाइल रे वीडियो तले थिबा गोटे छोटिया नाली रंगर सब्सक्राइब बटन अछि ताकू टच कले मो चैनल टी सब्सक्राइब हे जिवो पाखरे गोटे घंटी बा बेल रो आइकन आछिबो ताकू मध्ये टच कले पानी पागर सब प्रकार लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुंची जिवो। सेमिति भल पाइबा आपण मानकर जारी रखिबे। वीडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करिदेबे। डेरी न करी आरंभ करबा कोन एबे जहाँ किछि लेटेस्ट अपडेट आसुछि आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफरु आंध्र उपकूल रे थिबा लघुचाप धीरे धीरे उत्तर पश्चिम दिग दे गति कला आ वर्तमान आम ओडिशा उपकूल रे अछि आ कंटिन्यूअसली से जगह पर स्थिर होगी अछि जार प्रभाव रे आम ओडिशा रे गत 2-3 दिन हला वर्षा तुहा को तुहा लागिकी रहिछि आपण माने देखिया पई पाउथिबे। एमिति वर्षा आहुरी बढ़िबो 7 तारिख पर्यंत कारण लघुचापटी वर्तमान स्टे हेकी अछि। ता छड़ा सबुठु बड़ कथा कि वर्षार परिमाण आहुरी वृद्धि पाइबो काहेकि दक्षिण छत्तीसगढ़ उपर जो घूर्णिबलयटी थिला वर्तमान ताहा दक्षिण ओडिशा उपकूल उपर अवस्थापित अछि जार परिमाण रे वर्षार परिमाण वृद्धि पाइबो। कारण कौन ना लघुचाप वर्षा को घूर्णिबलयर किछि प्रभाव मध्य विस्तार हबो जोथिपाई कि वर्षार परिमाण आहुरी वृद्धि पाइबो। आज राति पाखरु आहुरी वर्षा ढाड़िबो माने आहुरी वर्षा बढ़िबो। ता छड़ा एमिति वर्षा कंटिन्यूअसली 7 तारिख पर्यंत लागिक रहिबार संभावना अछि। आसंता 24 घंटा पई जो जिला मानको सतर्क सूचना जारी करा जायछि से सब जिला गुड़िक रहुले निहाती जानिकी रखंतु। से सब जिला गुड़िक है कलाहांडी कंधमाल कोरापुट नुआपड़ा नवरंगपुर बलांगीर बौद्ध बरगड़ ता छड़ा केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर देवगढ़ संबलपुर खोर्धा कटक पुरी ए सबु जिला मानकरे भल वर्षा हेबो। किछि किछि जिला मानकरे हेवी रेनफॉल ता माने प्रबल वर्षा हेबा सहित आउ किछि जिला मानकरे हेवी टू वेरी हेवी रेनफॉल ता माने प्रबल रु अति प्रबल वर्षा हेबार मध्य संभावना अछि। ता छड़ा गोटे सप्ताह पूर्व मु आपण मानकु जेमिति कहि सारिथिल कि आसंता 9 तारिख रे पुणी एक लघुचाप सृष्टि होबा पई जाउची। एबे लेटेस्ट अपडेट आसुची कि सबठारु अधिक संभावना अछि कि 9 तारिख रे पुणी एक लघुचाप सृष्टि होबार संभावना अछि जहार प्रभाव को जिला मानकरे केते प्रबल पड़िबो जहाँ भी किछि लेटेस्ट अपडेट आसीबो संगे संगे मु अपलोड कर देबी। से वीडियो आपण माने सबठारु प्रथमे पाइ जिवे जो माने चैनल टी सब्सक्राइब करथिबे से माने पाइ जिवे जो माने करि नथिबे से माने केमिति पाइबे सेति निहाती चैनल टी को सब्सक्राइब करके पाखर आसुवा घंटी आइकन दबाई दियंतु। आपनक एरिया पानी पाकर सूचना कौन अच्छी निहाती गोटे कमेंट लिखंतु। वीडियोटी भल लगी समस्त पाखक शेयर करूँ समस्त को सचेतन करने सहित वीडियोटी को गोटे छोटिया लाइक देवाई भूलें। शेष पर्यंत वीडियोटी को देखिए आप समस्त को पुणी थे हृदय बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ वंदे मातरम।